जब तक सांसें चलेंगी, तुमको ही चाहूंगा यार, मर भी गया फिर भी तुझे करूंगा मैं प्यार। इन सांसों की चिलमन में बसते हो मेरे मन में, तुम हो दिल में, धड़कन में। मीराबाई। थोड़ा जागो, बोलो कृष्ण कन्हैया लाल की। हाँ, मैं प्रश्न पूछे हंव भजन में, प्रश्न के उत्तर आना चाहिए। मीराबाई जब 5 साल के रहिथे ना, अपन माँ के साथ एक शादी में जाथे, अउ शादी से आए के बाद माँ ल पूछथे, "मोर शादी काकर साथ होही माँ?" माँ कथे, "अभी कइसे बतावंव बेटी, तोर उमर अभी 5 साल के, काकर संग तोर जुग जोड़ी लिखाय हे, तेन अभी कइसे बतावंव?" लेकिन बाल स्वभाव के कारण जिद पकड़ के बइठ गे मीरा, "बता न माँ, मोर होने वाला पति कोन होही, मोर होने वाला दूल्हा कोन होही?" अउ लइका के जिद ले थक हार के कन्हैया के मूर्ति ल देखा के दे, "ले बेटी, ये मुरली वाले कृष्ण कन्हैया तोर दूल्हा आय।" मीराबाई हकीकत म मान गे, यकीन कर लिस कि यही कन्हैया मोर होने वाला दूल्हा आय, मोर होने वाला पति आय। रोज कन्हैया के पूजा पाठ करे, कन्हैया के भक्ति करे, कन्हैया के माला फेरे। लेकिन बताओ, का भविष्य में मीराबाई के शादी कन्हैया के साथ होइस? हैं? नहीं बताहू तभे आगू बढ़हूं मैं। क्या मीरा की शादी कन्हैया से हुई? नहीं। राणा परिवार में ब्याह के चले गई मीरा। कोन परिवार में? राणा। भजन में आथे, "राणा ने विष दिया, मानो अमृत पिया।" विष मतलब जहर। क्यों? ससुराल में ऐसी क्या घटना घट जाती है जो मीराबाई को जहर दे के मार डालने की कोशिश की जाती है? कारण कुछ नहीं, यही था, तन तो बिछड़ गे, मन से कभी मीरा कन्हैया से जुदा नहीं हो पात हे। नानचन बालकृष्ण के, लड्डू गोपाल के मूरत ल सीना से लगा के गली गली जोगन बने, दीवानी बने फिरत हे मीराबाई। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है, तेरा ख्वाब है ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। जब जब भी तुझे पुकारूं मैं, तस्वीर को तेरे निहारूं मैं। ओ मेरा श्याम आ जाता मेरे सामने, मेरा श्याम आ जाता मेरे सामने। रोज कन्हैया के सुरता म मीराबाई आंखी से गंगा जमुना बोहात हे, विलाप करत हे भाई। कैसे? काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, चलिए, ये कृष्ण भजन पुनः आप सबकी कंजूसी भरी तालियों के साथ। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, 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 काहे तेरी अखियों में पानी। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने। प्रेम से बोलिए राधे राधे। क्या बात। जब जब कन्हैया के मुरली बाजय, मीराबाई दौड़े दौड़े दुआरी निकल जाय। ए पार्टी वाले मन ज्यादा ध्यान से सुनना। दुनिया के कोई भी ससुराल ये बात ला बर्दाश्त नहीं कर सके, ककरो घर के बहू शादी के बाद भी पर पुरुष ला सपना में भी विचार में लावय, है ना भाई? चुरियात खींचत लान के धांध हे, पूरा खानदान के नाक कटात हस मीरा तैं। मीरा कथे, जब भी कन्हैया के मुरली मोर कान में पड़थे, मैं अपन आप ला रोक नहीं पावंव। आज मोला माफ कर दव, मैं कल से गलती नहीं करंव। पूरा परिवार, पूरा ससुराल के सामने माफी मांगिस मीरा। कोन परिवार में गे हे मीरा ससुराल? राणा परिवार। क्षमा मांग के कथे, स्वामी, मुझको राणा जय माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जय माफ करना, गलती म्हारे से हो गई। के बेर के गलती माफ कर दे। फेर मुरली बाजय, फेर मीराबाई झूम जाय। एकरे कारण खीर म जहर मिला के दे देस। ये जहर ल पी के ते मर जा, तोला जिए के अधिकार नहीं हे। मीराबाई हाथ म जहर धरे, कन्हैया ला ध्यान करे, देख तो कन्हैया, तोर नाव लेके मैं कतका बड़ मुसीबत म पर गेंव मालिक। कन्हैया कथे, तोला कुछ नहीं करना हे किहिस। हाँ, जेन कुछ करना हे, मोला करना हे, कहे कन्हैया। क्या? हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने। दुनिया के कोई भी ससुराल, कोई भी परिवार, कोई भी माँ अपन बेटी ससुराल भेजथे ना, कहीं सीखो पढ़ो भेजथे, है ना? मइके म चर्रस ले गोठिया देथे, तभो चल देथे, बेटी, मम्मी पापा न वो। ससुराल में छोटे बड़े के सम्मान करबे, सबसे बढ़िया से बात करबे, बढ़िया से व्यवहार करबे, मस्त सबके सामने मुड़ी ढांकबो कि मोर डाहर देखो, मस्त ससुर के सामने, जेठ के सामने, बैसाख तो होबे नहीं करे। ये सब बात ओला नहीं सिखाए गिस। ओला एक बात सिखाए गिस कि बेटी, ते शादी के बाद सबके चेहरा देख ले, एक झन के चेहरा कभी मत देखना। काखर ल किहिस होही? उही मुरली वाले पिलवा। हाँ, जेकर चेहरा म पहिली 16,108 झन के झंझट चलत हे। थोरकन प्रेमिका कन्हैया के। पता नहीं जे कौन सा नशा करता है, श्याम मेरा हर एक से वफा करता है। उस कन्हैया से कभी नजरें मत मिलाना कहे। क्यों? तेरी गोकुल नगर तूने पहले नजर, नजर से मिलाई नशा छा गया। तेरी गोकुल नगर तूने पहले नजर, जब नजर से मिलाई नशा छा गया। आहा, इतना सुंदर कन्हैया, जेकर एक नाम श्याम सुंदर, वो इतना सुंदर कि गोकुल के मन हा कन्हैया ला सोगाय। What do you mean by सोगाना? कैसे सोगात होही? सियान मन ला पूछ ले, सियान महतारी मन ला पूछ ले, बाप मन ला पूछ ले, 60 प्लस वाले मन ला पूछ ले, अउ हमर असन घुमकड़ा मन ला पूछ ले, रात रात के घुमैया मन ला। देख, अब तो गांव गांव खंभा मन में स्ट्रीट लाइट लग गे, हर मोबाइल में टार्च हो गे। पहिली के समय 12-1 बजे रात कन ते इही डूमर घोंचा ले घोंच के ये दाऊ टोला अतका दूरिहा भी जाते ना, त कोनो न कोनो कर पहुंचे देते पहिली। आई बात समझ में? काला कहाथंव? हैं? नहीं समझ आई? सूत गे गाँव वाले हा, धूपत आधा रात के, आधा रात के गा चंदवा बइगा, धूपत आधा रात के। अभी आई समझ में? अभी भी नहीं आई? रूख में चढ़ के बंग बंग झूप के थोड़े देखाहूं तुमन। नानचन लइका, सुनव, करेर करेर रोत हे, हाय हाय जम्हात हे। सात ठन लाल मिर्चा के व्यवस्था कर लेते। लइकोरी मन बर सुनव, ऊंघात ते मन ला चिमटाव। सात ठन सूखा वाले मिर्चा, चिरई के खोंधरा अउ बोइर के कांटा, एक चिमटी नमक, एक चिमटी सरसों, एक ठन झरे वाले केस, सब फूंका मत देते करो, केस के बदले फूंका वाले मन पर। सब ला मिला, सर से पांव तक के सात बेर उतार ले अउ चूल्हा के आगी में लेके डार। आगी में डाले के बाद भी मिर्चा तोर नाक में नी खरखराइस, मान के चल तोर लइका ला नजर लगे हे, बजाव ताली। हाँ, तोला कोरोना भर नहीं रहना चाहिए। तोर नाक कान कोरोना के मारे बोजाय रही। अउ ते मोला कहीं ममहात नहीं हे, कहीं खरखरात नहीं हे कबे। That is your personal matter. इतना सारा फार्मूला बताहूं, पूरा फार्मूला फेल खा जाही, है ना भाई? ये दुखियारी मीरा बाई, वो जादूगर के प्रेम में दुख पात हे, वो दुख में भी आनंद हे पूरन। कैसे? प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी गैर से मिलने के बहाने आजा। मीराबाई का नाम सुनने को नहीं मिलता भाई। कन्हैया का नाम जब भी सुनते हैं, किसके साथ? भागवत भी होथे ना, बीच में कहीं अलहन आ जाथे, लाइन गोल हो गया, लाइन नहीं था, वो हो गया, तो एक बार जोर से प्रेम से बोलना पड़ेगा क्या? राधे राधे। मीराबाई का नाम नहीं, जब भी सुनते हैं कन्हैया के साथ, तो किसका नाम? श्री राधे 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 बरसाने वाले राधे, राधे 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 बरसाने वाले राधे, हर जगह राधे राधे राधे, भजे मन राधे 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 गोविंदा, राधे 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 गोविंदा। हर जगह एक ही नाम।